अभी सुबह हो चुके हे अउ जीतू हर चल दिस अपन ऑफिस नहा खा के। ओकर बाद फिर चिंटू हर कहत हे मोला गाड़ी में बैठार, गाड़ी में बैठार कहिके। तो गाड़ी ला खोल लिए हन अउ बैठ गे हन यही मा। तो श्वेता भी आज स्कूल नहीं गे हे, तो चिंटू के संग मा आए हे खेले बर। तो खेलत हे अउ सामने ला पीछे कहिथे अउ पीछे ला सामने कहिथे गाड़ी ला। मैं पीछे में बैठ जाऊँ, पीछे में बैठ जाऊँ कहथे सामने ला। तो मैं बतात हूँ कि सामने है बेटा, पीछे नहीं है कहिके। तो अभी एला खेलात हन यही मेरा, अउ थोड़ा से वीडियो भी बनात हन। अभी नहाए खाए नियन हमन ह, थोड़ा से खेल लिही, ओखर बाद फिर नहाबो खाबो। टाइम ला बिल्कुल देखत रहिथन हमन ह, 11-12 बज जही त नहाबो खाबो कहिके। का करबो, जल्दी नहा खा के नहीं, नहा के मतलब खा के तो ऐसे नाश्ता पानी हो जा रहिथे सुबह कई दिन, अउ कई दिन नहीं हो रहे घलक। तो सुबह जैसे जल्दी नहा लेबे ना, तो दिन ह बहुत बड़े, अब तो एती के दिन ह अउ बहुत बड़े हो जाही, गर्मी के दिन ह, तो अउ बोर लगही। ओखर वजह से 11, 11:30 होथे ना, तब नहाथन हमन। अउ नहाए खाए के बाद म सो गे रहेन, अउ सोए के बाद म अभी मैं ह होथन तैयार। जय जोहार संगवारी हो, कैसे हा आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। तो मैं घड़ी देखत हूँ, जब भी वीडियो बनात हूँ, मैं रात हूँ ना, तो घड़ी देखत हूँ। अभी 5:30 हो गए संगवारी हो। अब मैं ह तैयार हो गई, तो कने दे आईलाइनर लगात रहूँ, आप मन भी देखे हो ना। सीखत हूँ आईलाइनर लगाए ला, टेड़ेंग बेड़ेंग टाइप के लगथे, तो कोई बात नहीं, सीखत सीखत मा हाथ बैठत बैठत मा बैठी। तो आप मन से थोड़ा देर के बाद मिलहूँ संगवारी हो। तहुल देही धीरा धीरा। चिंटू, कहाँ गया था? ओ बेटी, ओ बेटी। ए, चिंटू बाजार गे रहिसे, चिंटू बाजार गइस त एकर बर का लेवा है देखा। हाँ, का का लेवा है बेटा? चलो देखेंगे, चलो मम्मी को दिखाना। अरे, ये तो लॉक को खोल दिया। ये देख, मंगलू काटेगा। हेलो मंगलू, हेलो गणेशू, कैसे हो आप? कैसे हो चिट्टू, आप कैसे हो? चलो चलो, क्या लाया है उसको दिखाना। चल ना बेटा, चल ना रे, चल ना, हमको काटेगा तो मेरे को मत बोलना, मैं जा रहा हूँ, बाय। नहीं आते, बाजार गे रहिसे बाबू संग। तो चिंटू के लोअर। हो जाही बढ़िया। ये वाले तो एकर में तीन चार ठा हो जाही, लेकिन गंवा जाथे ओकर लोअर मन ह। ले बेटी, सूखा बना ना अपने। हाँ, भुंजिया है। तो 1.5-2 किलो हो है यार। नींबू। दाल ला ना बेटा, देती बार नहीं, ये कलर। मोला गोभी भुंजिया बने लगथे। भुंजिया बना, बने लगिस, महू। नींबू पानी पीबो। करिया पकाया है, करिया बरबट्टी। ये के वो मिक्स। देख, नींबू पानी कैसे कर पता है? तातू आही ना, तो ओखर जगह बर्फ घोंसवा लेबे, अउ ले लाबे। वो बर्फ में से? हैं? ताहले ओही म ना नींबू डाल दे, अउ जलजीरा डाल दे, अउ रूह अफ़ज़ा बनाए बर वो बना दे, काठी। वो आथे नहीं, मिलथे शीशी, तेन म डाल के बना दे। तो मैं अभी आ गया हूँ संगवारी हो अपन कमरा मा, अउ पूरा कपड़ा मन मोर फैले हुए हे। ए दे, एमे रोज अब चिंटू कपड़ा ला कई बार निकाले ल पड़थे, तो एक ठक संग म सबे कपड़ा ह इसने बिखर जथे। ए देखा, अउ संग म ए दे, अउ लदक देथे ही मन। एक तो मोरे ह रहिथे, तेन म ऊपर से दे कपड़ा लटकाए रहिथे। तो चिंटू के कपड़ा, छोटे छोटे चिंटू पर कुछ भी सामान आथे, मोला बहुत बढ़िया लगथे। तो चला संगवारी हो, मैं ट्राईपोड ला एमेर रख देथव अउ अपन बूता करहूँ। तो अभी कपड़ा मन एक जगह कुढ़ा हे ना, तो दितकी कन दिखत हे। अउ देखा, एती बर मैं लात जात हव, कतका कन हे कपड़ा मन ह, बहुत कन हो चुके हेवय। तो ये सब ला मैं घरिया के रखत हव। अभी पहिनत जात रहे महू ह तेन, अउ सब एही में रखा हे कपड़ा मन ह, घरिया के नहीं रखे रहे अलमारी म। मोर अलमारी ह ना ऊपर म हावय, तो ऊपर म बार बार चढ़े उतरे के मन नहीं लगे, तेखर सेती एही में रख देथव मैं ह। अम्मा मन के अलमारी में नहीं रखा, ओकरो में सबे के म अपन अपन कपड़ा भराए हुए हे। अउ मोर कपड़ा ह, मोर ले जादा तो चिंटू के कपड़ा एती तेती फेंकाए रहिथे। मम्मी, हाँ बेटा। पेन भी छोटा छोटा। हाँ, दवाई लगा ले। तो फिर, तो सब कपड़ा मन ला मैं ह फिर से घरिया के रख दूहूँ। अभी ओखर कपड़ा बर मैं ह एक ठो थैला अलग से रख दिए हूँ, अउ अपन कपड़ा ला बैग में रख देथव। तो यह रोज के पहिने के हमर मन के कपड़ा ए, अउ बाकी के तो सब अलमारी में भराए ही हे। जैसे कि अउ पहिनना रहिथे ना, तो मैं ह ले आथव, साड़ी मन ला अलमारी में ही रखथव, अउ बाकी के जेन छोटे मोटे कपड़ा हे, वो सब बैग म भराए रहिथे। अउ चिंटू के ह अलग से थैला म रखा रहिथे। अउ आप मन ला दिखत होही, दीवाल म जेन खूंटी लटके बने हे, ओमा कतका कन कपड़ा उपड़ा सब लटके हुए हे। तो हाँ, अभी सब कपड़ा मन ला घरिया लिए हव, अउ अब एदे थैला म रख दूँ मैं चिंटू के कपड़ा ला। अउ खूंटी म जेन सब लटके लटके हे, ओमा कोई ऐसे सामान नहीं है, सब जरूरी सामान है। कोनो म चिंटू के दवाई रखा है, तो कोनो म ओकर डायपर रखा है, ऐसे सब है। तो देखो, ये थैला म रखा है ओकर सामान, जेन मैं ह हॉस्पिटल लेके गे रहे हव, तो वही सब में। अउ स्वेटर, हाँ, ये सब गर्मी कपड़ा, तो अउ कपड़ा जेन एक्स्ट्रा एक्स्ट्रा है, जैसे स्वेटर डबल डबल है, तो अउ स्वेटर ला रख दूँ, अउ स्वेटर ला पहिने बर रखबो, मतलब अउ ला धरे बर धर देबो पेटी म। तो का है ना, अभी ठंड ह तो हवय, तो ओखर बर हल्का फुल्का स्वेटर मैं रख लिए हव, अउ ज़्यादा कन हे तेला रख देबो, नहीं तो फिर एती तेती पूरा बिखरे रहिथे, है ना। तेखर ले दे रख दिए जी। तो ए मेर के काम कंप्लीट हो गए हे, ए दे साफ सुथरा हो गए हे। एमा कल पानी लेके गे रहेन, तेन पानी भराए हे, तेला भी मैं खाली करने वाला हूँ। शौक में अतका शौक से ले हन, लेकिन एमा नहीं पिए ज़्यादा पानी ह। अउ ए ब्लैंकेट मन ला अम्मा कहिथे, कोई दिन अउ फुर्सत म रखबो, अभी रहन दे कहि दिसे। जरूरत के पुरता रखथन, लेकिन जेन एक्स्ट्रा है तेला भर देथन कहिथे, कोई दिन अउ करबो कहि दिसे। ए कपड़ा निकाल के मैं रख लिए हूँ, मतलब चिंटू के कपड़ा चेंज करवाना है। ससन भर के खेले, कपड़ा गंदा कर डरे है। तो अब हाँ, ये दे, जरूरत के पुरता ठंडा अभी जेन हिसाब से है, वो हिसाब से कपड़ा मन बाहर में है, तो ये पानी में फेंक देते हैं। ससन भर के खेलत हे, ए भुइयां में बैठ के। कैसे? मम्मी, दे दो ना उसको। आइसक्रीम। किसको दूं बेटा? दे दो ना, मैं वीडियो करूँगा, दे दो ना। क्या करोगे? वीडियो। क्या वीडियो बनाओगे? हाँ, दे दो। हाँ, दे रहा हूँ। उठो तो, स्टैंड अप। Very good. अम्मा ह धुकत बैठे हे चिंटू ला, ए मेर मंगसा आवत हे। चल बेटा, अंदर में कपड़ा चेंज करेंगे बाबू। नहीं, हाथ मुंह धुलवा ले। दे दो ना मम्मी। आजा, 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 आजा। ए ले, ए ले ना। फिर वही बात। दे दो। ला मंगलू को दिखा। दे दो ना कहत हे संगवारी हो तो। मम्मी, दे दो ना मम्मी। मंगलू दे दिया मैं। दिखा बेटा। ये। दिखा। I love you बेटा। आ, मैं दूसरा वाला बना के देता हूँ, ठीक है? बना। मंगलू को दिखा, मंगलू को। ठीक से पकड़ो ना ऐसे। जमदार पकड़ो। गणेश को। अम्मा को दिखा दो। अम्मा क्या कर रही हो, पूछो। अम्मा क्या कर रही हो? मैं गणेशू को पढ़ा रहा हूँ। क्या पढ़ा रहे हो, पूछो। क्या पढ़ा रही हो? ABCD। Chintu, चिंटू, ऐसे वाला। देखो तो ये, हाँ, ये चिंटू का हाथी है, एलिफेंट। एलिफेंट घूम रहा है। घूम रहा है, आइसक्रीम खा रहे हैं ना, आइसक्रीम बेच रहे हो आप लोग, है ना? Very good. ये तो चिंटू के दोस्त, चिंटू मेर खेले आए हैं। ए बेटा जी, क्या दूं बेटा? आपको बनाना है, ऐसे पकड़ के बनाओ। ये मेरा दोस्त आया है, बोलो। मम्मी, दे दो ना। लगना नहीं चाहिए भैया को। भैया बोलो, बोलो ना, बोलो ना बेटा। भैया। क्या कर रहे हो? देखो तो भैया, इधर देखो तो। देखो तो भैया का हाथी। हाँ, राहुल के भांचा है। नहीं ना बेटा। ए, तू करे। आधे ही नहीं का? हाँ। एको ले मोटर है, एकर अम्मा है। संतोषी है, चल दे देवा ना। लइका के अब्बड़ शौक करे संतोषी। छोटा बाबू, तोला नहीं बोहा है, ओ दे। बोलो, मामी मेरे को नहीं बोहा है, छोटा भैया को बो ही लिया है, टिट्टू को नहीं बोहा है, हम क्या जानेंगे? हाँ? देखो तो। हाँ बेटा, देखा था तोर हाथी पे। देखो तो। हाँ, देखो तो। बहुत ज्यादा रोवत हे संगवारी हो, वीडियो बनाहूँ कहिके लूटत हे बार बार। नहीं देवा तो रोथे, मैं देवा ना एला मोबाइल। आना बेटा, वीडियो बना दे। चिंटू, आना, वीडियो बना दे। आजा। दार ला भिंगा दे नानू। वहाँ से बनाओ, उधर से। ए, बंद मत करना, उधर से जाओ। बाबू को दिखाओ, मम्मी को दिखाओ। ये क्या है? ये क्या है? भाजी। कौन सा भाजी? बोहार भाजी। मैं किधर हूँ? देखो तो मम्मी। झाऊ। अरे यार, मामी को दिखा रहे हो, अपना खिलौना दिखा रहे हो, हमको दिखा रहे हो क्या? दिखाओ तो, मम्मी किधर है, दिखाओ तो, भाजी किधर है, दिखाओ तो। देख ना कैसे बनावत हे वीडियो। कटोरी पानी पिए बर का करो? जा बेटा, पानी पी के आना। वही में कटोरी में रहिस, तेला खइता कर दे का? तो ये भाजी ल निमेर लेथन संगवारी हो, देखो कतका सुंदर दिखत हे, अउ अच्छा भी लगथे। बोहार भाजी मोला तो बहुत पसंद हे। तो चलो एला निमेर लेथन, ओकर बाद फिर चढ़ा देथन चिंटू बर दाल। चिंटू दाल में खाही, है ना बेटा? दाल में खाएगा ना बाबू? दाल में खाऊं। हाँ, तो चिंटू बर हमन चढ़ा देथन दाल। तो संगवारी हो, अभी जैसे कि आप मन देखे हो, बोहार भाजी बनत हे खट्टा मा, अउ चिंटू के हे तबीयत खराब, तो ओला मैं दाल मा खिलाहूँ। वो खट्टा सब्जी में नहीं खावे, वैसे ओला भाजी बहुत पसंद है, लेकिन नहीं खिलाऊँ ओला। अउ पिछला वीडियो में आप मन देखे कि मैं फालूदा खाए हूँ, तो फालूदा जैसे मोर गला ह हो चुके हे। एकदम बहुत जोर से सर्दी पकड़ लिए हे मोला, कान तक, कान मन पूरा बोजा बोजा गे हे मैं, तब भी से मैं खाहूँ खट्टा सब्जी। तो आज के वीडियो ल बस मैं इही मेर एंड कर देथंव संगवारी हो। वीडियो पसंद आही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर ले। अब हमला देहा बिदा आप मन, आप मन से फिर मुलाकात होही। ए हाथ में नहीं करेगी, ए हाथ में करते हैं। आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।